गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते ಸರ್ವಮಂಗಳ ಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥ ಸಾಧಿಕೆ ಶರಣೇ ತ್ರಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತುತೆ ಎಂದು ದೇವಿಯನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಇಂದಿನ ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಿದ್ದೇನೆ. ನವರಾತ್ರಿ ಎಂದರೆ ನವರಾತ್ರಿಯ 9 ದಿನಗಳು ನಾವು ದುರ್ಗಾದೇವಿಯನ್ನು ಪೂಜಿಸುತ್ತೇವೆ. ಅಂತೆಯೇ ನಾವು ಇಂದು ಸಿದ್ದಾಪುರದ ದುರ್ಗಾ ಹೊನ್ನಮ್ಮ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿದ್ದೇವೆ. ಬನ್ನಿ ವೀಕ್ಷಕರೇ, ದೇವಿಯ ದರ್ಶನವನ್ನು ಮಾಡೋಣ. ನವರಾತ್ರಿಯ ದಿನದಲ್ಲಿ ಶ್ರೀಗಂಧದ ಊರಲಿ ಚಾಮುಂಡಿಗೆ ವೈಭವ ಮಲ್ಲಿಗೆಯ ಗಿರಿಯಲಿ ನವರಾತ್ರಿಯ ದಿನದಲ್ಲಿ ಶ್ರೀಗಂಧದ ಊರಲಿ ಚಾಮುಂಡಿಗೆ ವೈಭವ ಮಲ್ಲಿಗೆಯ ಗಿರಿಯಲಿ ನವಶಕ್ತಿಗೆ ಒಡೆಯರಿಂದ ದಿವ್ಯ ಪೂಜೆ ಗುಡಿಯಲಿ ನವವಿಧದ ಹೂವಿನಿಂದ ಅರ್ಚನೆಯೂ ಧರೆಯಲಿ ನವದಿನವೂ ನವನವೀನ ವಾಹನದ ತೇರಲಿ ನವರಾತ್ರಿಯ ಉತ್ಸವ ಚಾಮುಂಡಿಗೆ ಇಳೆಯಲಿ ಸರ್ವಮಂಗಲ ಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀ ನಮೋಸ್ತುತೆ ಯಾ ದೇವಿ ಸರ್ವಭೂತೇಷು ಮಾತ್ರರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತಾ ನಮಸ್ತಸ್ಯೇ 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 ನಮೋ ನಮಃ. हांव पांडुरंग पै सिद्धापुर केळपेटे दुर्गा होन्नम्म देविय भक्त आणि हांचे सर्व कार्यक्रमाची कार्यक्रम निरूपण करचे का केन्नाची येवन हांगाचे देवीले सन्निधानांत देवीले चरणाक सेवा करता आसा. दुर्गादेवी होन्नम्म ಮೂಲಸ್ಥಾನ पंचतत्व पंचशक्तीला एक आराध्य देव श्री दुर्गादेवी होन्नम्म. पुढे अगस्त्य महर्षी लोपामुद्रे तांणी 108 108 शक्ती केंद्र स्थापन करच्याक तांणी संचार प्रारंभ केला. संचार प्रारंभ करताना अशींची तांणी संचार वतना हांगा सिद्धापुरांत हांगेक तांणी विश्राम करच्याक एक आश्रम करून घेवन हांगा विश्राम केलो. विश्राम केलेले तेन्ना हांगाच्यो रायो सपत्नीक जावन घेवन अगस्त्य लोपामुद्रे महर्षी हांगास म्हणले हांगा येवन घेवन तांणी महर्षीला आशीर्वाद घेताची. तेन्ना तांणी एक भांगराचे देवीले मुखवाड करून घेवन हांगा पूजे पुरस्कार करताची. महर्षीले एक हांगा आवास स्थान तांगेले एक आश्रम जाल्ले निमित्त हाका ऋषींकेरे म्हणटात.
सिद्धापर्यंत ऋषिंकेरे म्हणटात. तेजे नंतर त्या रायन हांवें केलें तें हांगा सुमार जालें. कडेरे हे त्या बांगराज मुखोड बूक जालें. जैनाचे आडळीत हांगा आसतना हे फावटी हांगा क्षाम आयलो तागेल्या राज्यांत. ताणें तागेले पुरोहितले प्रश्न मुगेले तेन्ना हांगा देवी भूगत जाल्ल्या. हांगा तुमी देवीक तरी आराधन केल्यार ह्या क्षाम परिहार जाता आनी लोक हाका सुभिक्ष जाता आनीक पावस हे सकट येवन सगळे क्षेत्र सुभिक्ष जाता म्हण सांगलें. ताणें जैन रायान हांगा घेवन प्रार्थना करून घेवन देवाला हें करतना देवाला आराधन देवीला आराधन करतना तांगेले सर्व दोष निवारण जावन घेवन देश सुभिक्ष जालो. ताजे नंतर हांगा कडेर क्रमेण कसन जालें म्हळ्यार हांगा रान वाडलें. रान वाडून रायल आडळीत कैद जाली. रान वाडले नंतर देवी वापस भूगत जाली. भूगत जालें तेन्ना आनी आरूढ प्रश्न दवरलेले तेन्ना हांगे लागी आरूढ प्रश्न दवरले तेन्ना देवी हांगा दामोदराचार्य हांगा कुंबळे दिनेश पटेल आरूढ प्रश्न दवरली. तेन्ना हांगा भूगत जालेले देवी आसा तुमी तें तांकां जिर्णोद्धार करता म्हण केलें. हांगा कामत कुटुंब गणपती कामत म्हणून हांणी कृषीचे मुख्यस्थ जावन आशिल्ले. कृषी कोण आशिल्ले बिके कामत पोतो गणपती कामत म्हणून तो हांगा तागेले कश्टार कालारीची हांगा दनपार बरोबर येवन देवाला पूज करून घेवन आराधन करून घेवन आयले. हय हांगा देवीक निवेद जावन घेवन ताणें जेवचें आशिल्लें. तसले कश्ट कालार कृषी कालार ताणें ता केलें. तांगेलें कुटुंब नमगून आयलें. तशींच सहकुटुंब पै किणी प्रभू हांणी सहकुटुंब कामत अशें सहकुटुंब हांचो आराधन करून घेवन आयलें. ताजे नंतर आरूढ प्रश्न दिनेश भट कुंबळे तांगे लागी आरूढ प्रश्न दवरले तेन्ना तांणी हांगा भूगत जालें देवी जिर्णोद्धार करता म्हण जालें. कडेरे हांगा जिर्णोद्धार करून घेवन सुधींद्र स्वामीन हांगा पुनर्नवीकरणाचे जिर्णोद्धार केला. सुधींद्र स्वामील दिव्य हस्तांत. ताजे नंतर पुनरपी हांगा शिलामय देगूळ गर्भगुडी सुतपवळी पुरा पुनरपी निर्माण जालें. तेन्ना आमगेले गुरुवर्य काशी मठाधीश परमपूज्य स्वयंद्र स्वामीन येवन पुनर्प्रतिश्ठ करून घेवन नवीकरण करून घेवन ताजें उद्घाटन दिव्य हस्तांनी स्वयंद्र स्वामीला केलें. आमकां 3 मठ स्वामीची हांगा आयल्याची गोकर्ण मठाधीश विद्याधिराज महास्वामी तशेंच सुधींद्र स्वामी स्वयंद्र स्वामी आनीक कवळे मठाचे भवानी शंकराले आराध्य हे करतले कवळे मठ स्वामी रेखाचे हांगा घेवन शिवानंद सरस्वती स्वामी हांगा घेवन येवन हांगा आमकां ह्या क्षेत्र सकळ पवित्र दवतशी भक्तजनाक अनुग्रह करून गेले. हे अशींच मुखारसून जिर्णोद्धार जाताचे आसतना सर्व कोवळा विकवरेकाची चड क्षम सूख मेळ्ळें. तांगेले कसले समस्या आसल्यार परिहार जावचे सुरू जाले. मस्त जन हाका नमगून आयलींची नमगून येवन तांणी त्याच जवळ येवन हांगा सेव करता आसाची. तशींच मुखारसून हांगा पुष्परथ निर्माण केला. हे गुज्जाडी नायक फॅमिली तांगेले एक मूल तांणी हांगा सर्व आनी तांणी हांगा इन्वेस्टमेंट करून देवस्थानाक कसकसान जावका ताचे अनुकूल तांणी कोण दिले. गुज्जाडी नायक फॅमिलीच्यान हांगा सुधीर नायक जे सुधीर नायक हांगा आसाची तांणी वरेकाची ह्या पुष्परथ निर्माण करून घेवन देवाक अर्पण केलेलें आसा. पुष्परथ देवस्थान जाता. पुष्परथ हांगा हें जाता. पुष्परथ हांगा संचार जाता आसा. तशींच हांगा अन्नसंतर्पण दिवसा अन्नसंतर्पण चलता. तशेंच चंडिका होम अथवा पर्वकालारी नवरात्रीचे 10 दिवस विशेष भजनां तशींच विशेष कार्यक्रम तत्वळ जाता आसता. हे देगुलाक मस्त जन आतां पर्वकालारी शरद नवरात्री पर्वकालारी विशेष भजन जाता आसा. आज वेरेका योगेश किणी कारकर तांगेले भजन हांगा सेवा जाता आसा. हे कार्यक्रम हांगा मस्त जन कुळाव येवन घेवन हांगा विशेष जिर्णोद्धार जाले नंतर भक्त समूह मस्त लोक येवन घेवन हांगा देवीक शरणागत जावन तांगेली इश्टार्थ वृद्धी सिद्धी करून घेवन वताची. तांकां सर्वांकाची देवी आयुरारोग्य सुख संपद दिवं. तुमकोरेक आजी तुमी TV संदर्शन दिवन आमचे प्रचार ह्या देवस्थानाचे प्रचार जन कळत तशें जे शक्ती कसं नाही दुर्गा देवी होन्नम्मला शक्ती कसं नाही म्हणून जनमानस कळत तशी तुम्ही स्पंदन टीव्हीच्यान केल्या तुमकां आमी आभार मानता. आनीक अशींच हे प्रसार जावन देवी क्षेत्र उद्दीपना येवो आनी तशींच भक्त समूहाक चांग जावो म्हण सर्व लागी सर्वांक चांग मागताची देवेल चरणार विंदाक प्रार्थना करताची मुखेल 2 उतर आपयता. नमस्ते. आतां आमगेले मलगडो वेंकटराय मामू एक 2 उतर उलयता.
ದೇವಸ್ಥಾನ ಕನ್ನಡ ಅಂತ ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಗಣಪತಿ ಕಾಮತ್ ಅವರಲ್ಲಿ ಭಾಳ ಕಷ್ಟದಿಂದ ಕಟ್ಟಿದ್ದು. ಅದು ಸ್ವಲ್ಪ ದಿವಸ ಮುಂಚೆ ನರಸಿಂಹ ಕಾಮತ್ ಅಂತ ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಹೊನ್ನಮ್ಮ ಇದನ್ನು ಇವರು ಎಲ್ಲ ಇಟ್ಟಿದ್ದರು. ಹಾಗೆ ಅವರಿಗೆ ಕಡೆಗೆ ತಾಪತ್ರಯ ಬಂದು ಪುನಃ ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದು ಇದು ಮಾಡಿದರು. ಅದ ನಂತರ ಈಗ ಇದು ಗುಜ್ಜಾಡಿ ನಾಯಕರು ಅದೇ ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಕಾರಣ ಗುಜ್ಜಾಡಿ ನಾಯಕರದ್ದೇ. ಒಂದು ಅಲ್ಲಿಯ ಒಂದು ಹುಡುಗಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದದ್ದು, ಇಲ್ಲಿ ಹುಡುಗಿಯನ್ನು ಅಲ್ಲಿಗೆ ಕೊಟ್ಟದ್ದು ಅವರದ್ದು ಸಹಕಾರ ಉಂಟು. ಅವರ ಸಹಕಾರದಿಂದ ಎಲ್ಲ ಈಗ ಇಷ್ಟಿದ್ದು ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನರಸಿಂಹಕಾಮತ್ತು ಅಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಟ್ಟಿದ್ದು ಅಲ್ಲಿ ಈಗ ಪೂಜೆ ಗೀಜೆ ಅಲ್ಲಿ ಆಗ್ತದೆ. ಆದರೆ ಆದಿ ಇದೆ ಪ್ರಥಮ. ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಹಗಲಿಗೆ ಹುಲಿಗಿಲಿ ಬರ್ತದೆ ಅಂಥೇಳಿ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅಂಥೇಳಿ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಬ್ರ್ಯಾಂಚ್ ನಮ್ಮನೆ ನಮ್ಮ ಸಿದ್ದಾಪುರದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮನೆ ಹತ್ರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಎಲ್ಲ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಕರೆಕ್ಟಿದ್ದಾಗಿದೆ, ಅಲ್ಲಿಯೂ ನಡೀತದೆ. ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ವಿಶೇಷ ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಇದಿಷ್ಟಕ್ಕೂ ಕಾರಣ ಗುಜ್ಜಾಡಿ ನಾಯಕರ ಕುಟುಂಬ. ಅವರಿಂದ ಇದಿಷ್ಟು ಎಲ್ಲ ಬರ್ತದೆ. ಇನ್ನೂ ಅವರಿಗೂ ದೇವರಿಗೂ ಕುಟುಂಬ ಎಲ್ಲಿ ಹೋದರೂ ಇದೆ ಗುಜ್ಜಾಡಿ ನಾಯಕರು. ಇನ್ನೂ ಅದು ಪರಿಸರ ಹೆಚ್ಚಾಗಲಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ, ಮತ್ತು ಈ ಊರಿನಲ್ಲಿದ್ದವರಿಗೂ ದೇವರಲ್ಲಿ ಭಕ್ತಿ ಇಡುವ ಒಂದು ಬುದ್ಧಿ ಬರಲಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ದೇವರನ್ನು ಶ್ರಮಿಸುತ್ತಾ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಇರಬೇಕಂತೇಳಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇನೆ. ಶ್ರೀ ದುರ್ಗಾವನ್ನಮ್ಮ ದೇವಾಲಯ ಪಾದಾರವಿಂದ ನಮಸ್ಕಾರ ಕರ್ತಾಚಿ ಅಂಗಜಾವ್ ತಸಲೆ ವಿಶೇಷ ಮಹಾಪೂಜೆ ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ನಂಬಿದ ಭಕ್ತ ಮಾಸರು ತುಂಬ ಬರ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ನಾಯ್ಕ ಕುಟುಂಬದವರು, ಆಮೇಲೆ ಪಾತ್ರಿಗಳ ಕುಟುಂಬದವರು, ಆಮೇಲೆ ನಿತ್ಯ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ, ಹೀಗೆ ಎಲ್ಲ ಸೇವೆಗಳು ಇಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಾ ಇರುತ್ತವೆ. ಹಾಗೆ ತಿಂಗಳ ಪ್ರಥಮ ಬುಧವಾರ ದರ್ಶನ ಸೇವೆ ಸಹ ಇರುತ್ತದೆ. ಹಾಗೂ ಡಿಸೆಂಬರಿನಲ್ಲಿ ಚಂಡಿಕಾ ಹೋಮ, ಪ್ರತಿಷ್ಠಾ ವರ್ಧಂತಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರ್ತದೆ. ನಾನು ಸಂಪತ್ ಕುಮಾರ್, ದುರ್ಗಾ ಹೊನ್ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನದ ಜಾಯಿಂಟ್ ಸೆಕ್ರೆಟರಿ. ಇಲ್ಲಿ 1983ರಲ್ಲಿ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಅಮೃತಹಸ್ತದಿಂದ ಶಿಲಾಮೂರ್ತಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆಯಿತು. ಹಾಗೂ 2015ರಲ್ಲಿ ಸಂಯಮೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಅಮೃತಹಸ್ತದಿಂದ ಪುನರ್ ನವೀಕರಣಗೊಂಡು ಪುನರ್ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆಯಿತು. ಹಾಗೂ ಜುಲೈ 2016ರಿಂದ ಪ್ರತಿದಿನ ಅನ್ನ ಸಂತರ್ಪಣೆ ಸೇವೆ ನಡೀತದೆ. ಹಾಗೂ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳ ಪ್ರಥಮ ಬುಧವಾರ ದರ್ಶನ ಸೇವೆ ಇರುತ್ತದೆ. ಇಲ್ಲಿ ಬಂದು ತುಂಬ ಭಕ್ತ ಮಹಾಶಯರು ಬಂದು ಇಲ್ಲಿದ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ತುಂಬ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ನವರಾತ್ರಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಡಿಸೆಂಬರ್ನಲ್ಲಿ ಮೂಲ್ಕಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಪೂರ್ಣಮಿ ದಿನ ಇಲ್ಲಿ ಚಂಡಿಕಾ ಹವನ ಸೇವೆ ಇರುತ್ತದೆ. ಹಾಗೂ ಚೈತ್ರ ಶುದ್ಧ ಪಂಚಮಿಯಂದು ಮೂರ್ತಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆದ ದಿನ ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಸೇವೆ, ರಥೋತ್ಸವ, ಹೀಗೆ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಪ್ರತಿದಿನ ನಡೆಯುತ್ತಿರುತ್ತದೆ. ಶಿವರೂಪೀ ಸ್ವರೂಪೇಣ ಹತದೈತ್ಯ ಮಹಾಬಲೆ ಘೋರರೂಪೇ ಮಹಾರಾವೆ ನಾರಾಯಣೀ ನಮೋಸ್ತುತೆ ನಾರಾಯಣೀ ನಮೋಸ್ತುತೆ ದಂಶಾಕರಾಲವದನೆ ಶಿರೋಮಾಲಾ ವಿಭೂಷಣೆ ಚಾಮುಂಡೆ ಮುಂಡಮಥನೆ ನಾರಾಯಣೀ ನಮೋಸ್ತುತೆ ನಾರಾಯಣೀ ನಮೋಸ್ತುತೆ. सर्वस्वरूपे सर्वेशी सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते दुर्गे देवी नमोस्तुते. एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रयभूषितं पातु नः सर्वभूतेभ्यः कात्यायिनी नमोस्तुते कात्यायिनी नमोस्तुते. प्रणतानां प्रसीदत्वं देवी विश्वात्रिहारिणी
त्रैलोक्यवासिनामीढ्ये लोकानां वरदा भवा लोकानां वरदा भवा लोकानां वरदा भवा। ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಂದುವರಿಯುವುದು ಒಂದು ಪುಟ್ಟ ವಿರಾಮದ ನಂತರ. ವಿರಾಮದ ನಂತರ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಸ್ವಾಗತ. ಈಗ ದೇವಿಯ ದರ್ಶನ ಪಡೆದಾಯಿತು. ಇನ್ನಷ್ಟು ಪೂಜಾ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ನೋಡೋಣ. Jai
दंष्ट्रोद्धृतवसुन्धरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोऽस्तुते नारायणी नमोऽस्तुते। ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುಗುತ್ತ ಬಾರೆ ಸಂಖ್ಯೆ ಇಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುಗುತ್ತ ಬಾರೆ ಕುಂಕುಮಾಂಕಿಗೆ ಪಂಕಜ ಲೋಚನೆ ವೆಂಕಟರಮಣನ ಬಿಂಗಧರಾಡಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯೊಳು ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಲ ಅತಿ ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯೊಳು ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಲ ಜೊತೆಗೆ ತೋರುವ ಸಾಧು ಸಜ್ಜನರ ಚಿತ್ತದಿ ಹೊಳೆಯುವ ಪುತ್ಥಳಿ ಬೊಂಬೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो। ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮತ್ತೊಂದು ವಿರಾಮ.
ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಸ್ವಾಗತ. ಇಂದು ನಾವು ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಹೊನ್ನಮ್ಮ ದೇವಿಯ ದೇವಸ್ಥಾನದಲ್ಲಿದ್ದೇವೆ. ದೇವಿಯ ರಥೋತ್ಸವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शक्तिता नमस्तस्यै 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 नमो नमः नमस्तस्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः नमस्तस्यै नमो नमः ಅಲ್ಲ ಲೈವ್ अक्क हंगर मग जायना तांडी टीवी येत राव तू तांडूच नका तू हात धरला पुरा आम्ही तांडी निघून होतो जस्ट ಈಚೆ ಮುಖ ಮಾಡಿ
ಪಡೆವ ಶುಭಕರಿ ಲಘುನ್ಯಾಸ ಪೂರ್ವಕಾಭಿಷೇಕ ಪಡೆವವಳೆ ಬಾಗಿರಿ ಕುವರಿ ಲಘುನ್ಯಾಸ ಪೂರ್ವಕ ಅಭಿಷೇಕ ಪಡೆವವಳೆ ಶ್ರೀ ಗೌರಿ ಬಾ ತಾಯಿ ಬಾದಾಮಿ ತಾಯಿ ಬನದ ದೇವಿ ಭಾಗ್ಯದಮ್ಮ ಬನಶಂಕರಿ ಬದುಕ ಬವಣೆ ಕಳೆವ ದೇವಿ ಶಾಕಾಂಬರಿ ರಕ್ಕಸರ ಸಂಹಾರವಗೈದವಳೆ ಗಾಯತ್ರಿ ರೂಪಧಾರಿಣಿ ದೇವಿ ನವರಾತ್ರಿ ದಿನದಲ್ಲಿ ನವನಿಧಿಯ ಕೊಡುವವಳೆ ಬಾದಾಮಿಯ ಬನದ ವಾಸಿನಿ ಶುಕ್ರವಾರ ಸಂಕವ್ವ ಬನಶಂಕರಿ ಮಂಗಳವಾರ ಮಾಯ ಕಾರ್ತಿ ಶಾಕಾಂಬರಿ ನೆನೆದವರ ಮನದಲ್ಲಿ ಸ್ಥಿರವಾಗಿ ಉಳಿದವಳೆ ಬಾಗಿರಿ ಕುವರಿ ನೆನೆದವರ ಮನದಲ್ಲಿ ಸ್ಥಿರವಾಗಿ ಉಳಿದವಳೆ ಶ್ರೀ ಗೌರಿ ಬಾ ತಾಯಿ ಬಾದಾಮಿ ತಾಯಿ ಬನದ ದೇವಿ ಭಾಗ್ಯದಮ್ಮ ಬನಶಂಕರಿ ಬದುಕ ಬವಣೆ ಕಳೆವ ದೇವಿ ಶಾಕಾಂಬರಿ ಅರಿಶಿನವ ಕೆನ್ನೆಗಳಿಗೆ ಬಳಿದವಳೆ ಬನದಮ್ಮ ಬಾದಾಮಿಯ ತ್ರಿಪುರೇಶ್ವರಿ ತಾಯೇ ಸೀರೆ ಕಣವ ಅರ್ಪಿಸಲು ಸಿರಿಭಾಗ್ಯ ಕೊಡುವವಳೆ ಶಿರಮಣಿವೆ ಶಾಕಾಂಬರಿ ತೊಟ್ಟಿಲ ಸೇವೆಗೈಯೆ ನಲಿವ ಈಶ್ವರಿ ಮಂಗಳಾರತಿ ಪ್ರಿಯಳೆ ಬನದ ಶಂಕರಿ ಮಮತೆಯಿಂದ ಭಕ್ತರನ್ನು ತಾಯಂತೆ ಕಾವವಳೆ ಬಾ
ಕೊಲ್ಲೂರಮ್ಮ ಹಗಲು ಇರುಳು ನೀನೇ ಅಮ್ಮ ಆದಿ ಅಂತ್ಯ ನಿನದೇ ಅಮ್ಮ ಪರಿಶುದ್ಧ ಮನದಿ ಬೇಡಲು ಒಡನೆದ್ದು ಬಂದು ಕಾವಳೆ ಕೋಲ ಋಷಿಯು ಬೇಡಲು ಇಳಿದು ಬಂದ ಕೋಮಲೆ ತಂದೆ ತಾಯಿ ನೀನೇ ಅಮ್ಮ ಜಗವಾ ಸಲಹೋ ಕೊಲ್ಲೂರಮ್ಮ ಹಗಲು ಇರುಳು ನೀನೇ ಅಮ್ಮ ಆದಿ ಅಂತ್ಯ ನಿನದೇ ಅಮ್ಮ ಸಲಹೋ ಕೊಲ್ಲೂರಮ್ಮ ಹಗಲು ಇರುಳು ನೀನೇ ಅಮ್ಮ ಆದಿ ಅಂತ್ಯ ನಿನದೇ ಅಮ್ಮ ಅನ್ನಪೂರ್ಣೆ ರೂಪಳೆ ದೇವಿ ಸರ್ವಮಂಗಳೇ ನಿನ್ನ ನೋಡಿ ಬದುಕಲಿ ಧನ್ಯಳಾದೆ ಅಮಿತಳೆ सर्वस्याप्य हरे देवी ಹೊನ್ನಮ್ಮ ದೇವಿಯ ನಮೋಸ್ತುತೆ आयच्या दिवसाक हांगा मेळ्ळेले सर्व जन एकत्र मनारके विशेष रीतीने नवरात्री महोत्सवात 10 दिवस हांगा देवाल सन्निधानांत येऊन विविध रूपारी कुमकुमार्चना सेवाशपुर संतर्पणादी सेवाशपुर सर्व भजक आमकां हांव संरक्षण करका हांव आमगेले सर्व कार्य चंदा रितीर चलोवन दिवका म्हणून की समस्त भजक हांगा येवन पावंक येवन विशेष रीतीने 10 दिवस देवाल सन्निधानांत वैभवा रीतीने देवाल सन्निधानांत सेवा केला आसा तशें हांगा गुरुप्रसाद भट्ट अर्चक जावंक येवन आसाची तशीच तांणी वरी प्रतिनित्य जावंक येवन प्रातः कालारी सकण 7 गंटेक निर्माल्य विसर्जन तशेंच माध्याह्न कालारी 12:30 गंटेक विशेष रीतीने माध्याह्न कालारी महापूजा महानैवेद्य तशीच विशेष रीतीने प्रतिनित्य जावंक येवन हे स्थानारी नित्य जावन अन्न संतर्पणा तशी प्रति महिने प्रथम बुधवारा हांगा येवत तसले दर्शनादी सेवा तशी ते दर्शनाक वरी एक विशेष रीतीने तेका नूड घेवचेक हांगा येवन समस्त भजक कश्ट म्हणून हांगा येवन येताची देवाला प्रसाद घेताची तांगेले सर्व कश्ट निवारण जाता तशी ताची सर्व प्रकृती आसा तशी आयज दिवसाक विशेष रीतीने नवरात्री पर्व कालारी प्रातः कालार देवाल सन्निधानांत विशेष रीतीने प्रसन्न पूजना माध्याह्न कालारी देवाक प्रार्थना करून येवन विशेष रीतीने देवाक रथारूढ करून येवन विशेष रीतीने रथा पूजकी तशी देवाल सन्निधानांत नवरात्री पर्व कालारी हांगा नडेरी विशेष रीतीने देवाक प्रसन्न पूजना तशी सर्व भजकाक श्रेयोभिवृद्धी जावंक येवन विशेष रीतीने देवाल सन्निधानांत समस्त जना तर्फे देवाल सन्निधानांत प्रार्थना करून येवन समस्त जनांक प्रसाद दिलेलो आसा त्या देवान ते संतोष रीतीने स्वीकार करून येवका तशें कार्यक्रम कोण वीक्षण करता की तांक वरी देवान चांग अभिवृद्धी चलोवन दिवंक येवन तशी सर्व भजक हांगा आवसूल सन्निधानांत येवंक येवन विशेष रीतीने आवसूल शाव करता आसले सौभाग्य समस्त भजकांक प्राप्त करून दिवं म्हणून घेवन देवाला मागून आमकां तुमकां पुराजनाक आशीर्वाद दिता ಇಂದು ನಾವು ನವರಾತ್ರಿಯ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ದುರ್ಗಾ ಹೊನ್ನಮ್ಮ ದೇವಿಯ ದರ್ಶನವನ್ನು ಕೂಡ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ರಥೋತ್ಸವವನ್ನು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ ಕೂಡ ನಮ್ಮದಾಯಿತು. ದೇವಿ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಒಳಿತನ್ನು ಮಾಡಲಿ ಎಂದು ಆಶಿಸುತ್ತಾ ಇಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮುಗಿಸುವ ಸಂದರ್ಭವಾಗಿದೆ. ನಿರಂತರ ಸುದ್ದಿ ಹಾಗೂ ಮನರಂಜನೆಗಾಗಿ ನೋಡ್ತಾ ಇರಿ ಸ್ಪಂದನ ವಾಹಿನಿ.